गेट बंद करना था। खुला ही छोड़ दूँ मैं। आ गई। क्या हो गया? किस जा रही थी? तू दोपहर में सोया तो ना करया करे? सुना है के? क्या हो गया इसका? थक गई होगी। पर ना यार, थके कित्ते थी, कित्ते गई थोड़ी थी यार। हेलो, सुना ने, ओ कुंभकर्ण की औलाद। के हो रहा है तेरे? समझ में कोनी आंदी? कह दिया ना सोण लाग रही हूँ। अरे भली चाहो है तो आड़े तै उठ के चल्या जा, दोबारा ना बोल दिए। फिर कड़ी कड़ी क्यों देखा है मनीता? देख, सुनती कोनी। हेलो, क्या हो गया? क्या हो गया? बेरा नहीं, मेरा सिर घूमा है, मैं थोड़ी देर सो जाऊं, फिर उठ के मैं काम कर लूंगी। तू दोपहर में सोया तो ना करया करे? कोनी सोया करूँ। किमे होया भी होगा? नींद आवे मने। नींद आवे है? इसी करड़ी बोले ना करया करे। अब तो करड़ी करड़ी बोले। हो के गया तेरे, भागवान है? फिर भी ठीक सै। तो सो जाओ, रात हो रही है, नहीं, 1 बज गए, सो जा। खड़ी हो बावली, दोपहर सै। वाए तो रात हो रही, सो जा। तेरे हो के गया, नू तो बता दे। क्या हो रहा है तेरे? क्या हो गया? नू क्यां तै हो रहे हो? आए, बेरा नहीं, पां दुखा है मेरे, नू हो रहा है, जो तो टूट गए। तू एक काम कर, तू है ना सो जा, और थोड़ी देर मैं सो जाऊँ। के बेरा, फिर मैं ठीक हो जाऊंगी, फिर चाय पियाऊंगी, हलवा भी बना दूंगी मैं। खा लिया तेरा हलवा, तू सो जा भागवान, बाबू धोरे जाऊँ, उत्ते जाके चाय पीऊंगा। क्या हो गया? कुछ ना बाबू। उरे क्यां तै बैठे? कितनी बार बैठे ना? इब आया था। अच्छा। बुढ़िया ने कह दे, चाय बना दे। बाबू, वा तो सुत्ती पड़ी है। तो सुत्ती पड़ी बेटा, जगा दे, वा तेरी माँ जा रही बैंक में, वहाँ के बेरा कितना टाइम लगाया, क्या होगी? कह दे एक बार बुढ़िया ने, दो कप चाय बना देगी, तू पी ले, मैं पी लूँगा। मन्ने 50 रुक्के मार लिए, जब भी ना उठी, अर उठी तो एकदम पाट के पड़ी। मैं तो उरा आके बैठ गया। पाट के? तू ही जगा ले बाबू। के बात होगी सी? बेरा कोनी, मैं तो दाऊं देखी, तबीयत भी ठीक सै। बेटा, कदे नींदां में बैकड़ दी हो, तेरे को बहम हो गया हो बेकाम का। ना ना बाबू, मन्ने बालक मान रहा है? नहीं, बालक तो सै तू, फिर आड़ै आके बैठ गया, कह कोनी सको उसने। डर गया के तू? कही थी। के कही थी? के मैं डरूं तेरे ते? ना बाबू। तो? मैं बोल्यो, खड़ी हो ले। हाँ। बोली, मन्ने सोण दे, मन्ने नींद आवै है। हे भगवान, मेरे तो औलाद भी सीधी, हाँ। या भी बलन सिर की कोनी थी। उनकी तो बाबू आँख भी ओड़ आल की हो रही है और आवाज भी। के बोलण लाग रहा है? के चल रहा है तेरे दिमाग में? के तो तेरे नींद चढ़ रही है और के वा नींदां में पावैगी? बोले आवाज भी बदल रही सै, आँख लाल हो रही सै। क्यों, अफीम खाई थी उसने? बाबू, आँख लाल लाल नहीं, दे नू करके नू देखे थी नू। अरे ओ मूर्ख, इब उसतै जाके मैं पूछूंगा के? तेरी लुगाई सै, तेरी बहू सै, तै पूछदा अच्छा लागेगा? अर के वा तेरी माँ होगी, वा पूछेगी? मन्ने क्यों घिसण लाग रहा? चाय घुटड़ी बनवा के दे, ल्या दे। बाबू, आज तै ऊंची आवाज में बात ना करी अर एकदम भड़क के पड़ी। दब रही होगी, सुत्ती थी ना, डर जाया करे। यूं काम भी हो जाया करे के? और के? तै नींदां में बोली जा, दिन में जो बात करेगा, सारी रात ने बता दे। हम बे। हम बे के? तै किसके गेला घुळ्या है, किसके गेला बैठ्या है? तेरी माँ चक्कू धरेगी आपके सारे, धर दिया मेरे सारे। भूतनी खाऊं उसने। यो क्या अत्तर रख्या है? अरे तेरी माँ का फड़का सै, तेरी माँ ने दिख्या करे किमे किमे, रात ने उल्टे सुल्टे सपने आवैं उसने। कदे तो नू कह मन्ने चुड़ैल दिखे सै उल्टे पायां आली। फिर तो धर ले बाबू। अच्छा, छोड़ दे। जा, खड़ा होगा कि नहीं? अक मैं चालूं? ना, उन्ने सोण दे बाबू, लागे थक रही होगी, सारा घर का काम करया होगा, तो नू करूँ, चाय घूंट मैं बना ल्याऊँ हूँ। नू बता दे, चीनी कितनी करनी है? कदे चूल्हे पर पतीला धरया याद आवै सै? तू चाह प्यावै ना बेटा, तो आज मैं तन्ने नू कोनी कहूँ, जा बुढ़िया कन चाह बनवा ले, मैं तन्ने ए कह दूँ रे। बाबू, आज और पी ले, मेरी बात माने तो। मैं उसने ना जगाऊं। चल खड़ा हो, मैं चालूं के? मैं कहूँ कि मैं? मैं ले आऊँ बना के। बाप शेरदिल आदमी, छोरा गादड़ है। कसूती नौबत आई सै, भगवान ने बेरा नी के बना के घाल्या सै। नमूना पेश कर दिया मेरे। किमे ढंग की औलाद हो, जो कालजे आला हो, बहू का आगे डरे सुसरा, इब्बे नहीं डरेगा तो आगे किसा न्याल करेगा? आगे के बोलण देगी बेटा तन्ने या? जिंदगी भर दिखे तू ये बर्तन मांजेगा, हम कितने के दिन के सां? म्हारे जाए पाछे फिर बेरा पटेगा तन्ने माँ बाप की कदर के हो सै, माँ बाप किसे हो सैं। हे भगवान, किसे ने भी सोच कोनी इस घर की। इस बहू के चाणचक देसी की बेरा नी के हो गया। अरे एक वा भागवान जाके उड़े ही बैठ गई। ले, साला धोरे फोन मिला ल्यूं। हेलो। हेलो। अच्छा, तू ही ले बैठी थी के फोन ने? हाँ, धोरे ही धरया था मेरे। अच्छा, के बात, जी कोनी करे के तेरा घर आण ने? अच्छा, 3-4 साल में तो गई सूं, नू कह जी कोनी करे, अड़े ए थी इब ताईं। फिर 3-4 साल में गई है तो के बिजली पड़ गई? तो आई रोज आड़े बैठना तने? तो आई हूँ, एक आधे दिन और डट जाऊं, रोज थोड़ी आया जा सै। अरे ओ भागवान है, आड़े मेरी हो रही खराब माटी, और उस बहू की आसंग कोनी। क्यों? उसका बेरा नी के हो रहा है। के हो गया? दवाई दुआ ल्यावां रे। दवाई भी दुआ ली। फिर हो जाएगा आराम, एकदम थोड़ी होया करे है, हो जाएगी ठीक। एक बात बताऊं, तू घरां जाके ना घणी टोर में ना बोले, आणा तन्ने आड़े ही सै। तो आणा तो उड़े ही सै, फिर के बात होगी? अरे तू ये समझे क्यों कोनी, मैं क्या खातर फोन करया, हार के फोन करया तेरे, तेरी बाट देख के। तेरा जी कोनी करे के आण ने आड़े? तो उड़े न रहूं थी मैं, अर जी की घरां जा पाछे किसे का जी करया करे के आण ने? तो इसे घर ते सार लिए, आड़े ना बड़िए। अगर शाम ती पूंच गई ना तो ठीक सै, अगर तड़कै आई तो अपना बैग ठा के उल्टी हो लिए आड़े ते। के कहण लाग रहे हो? मैं के कहण लाग रहा हूँ? सही कहण लाग रहा हूँ। तो ठीक सै, आ जाऊंगी, जी ने क्यों आ रहे सो? अरे आ किसे ने दवाई दुवाई ल्याइए, वो टिंगरा सै कोनी किसे कर्म का, कहूँ किमे अर करे किमे, वो काम में जाओ उसका आगे। ठीक सै, आ जाऊंगी, क्यों जी ने आ रहे हो? मैं कड़े ढूंढ में तै लिकड़ी ने, और सारे पर पटपड़ी पड़ जा है, इतने किसे के किमे नहीं होंदा। तो एक काम हो रे, सैट दी आ जा, नहीं मैं भी खाट पकड़ लूंगा कोई दिन में। हाँ, बहाने चाहिए बस। आ जाऊंगी मैं, क्यों खाट पकड़ा मेरा मारया तो? अरे बहाने कोनी स्याणी, घर में देख, तू ए सै बड़ी छोटी सी बहू ने समझाण आली, मैं तो बोलदा अच्छा कोन लागूं, मैं तो कल रुक्के मार मार छक लिया, ना बोली। बेरा कोनी के गोली खा रखी जिसने भी। किमे ने, हैं? किमे ने, फिर वो मेरा भाई आ जा सै और मैं आ जाऊंगी शांति। उसने कह दी, तू मोटरसाइकिल बैठा के छोड़ दे जागा। हाँ, उननै कोनी इतना टेम, खेत में कितना काम खिंड रह्या सै, खोदी खादी लाग रहे हैं बाड़ी की। वाह, सही कहा करें भाई, आपका घर कोनी दिख्या करे, भाइयां का घर दिखेगा। तेरा नूड़ा कौन काढ़ेगा? यो घास चढ़्या खड़्या बाड़ी में। काढ़ ल्यांगे, फेर के बात होगी? मुड़ो बैठी बैठी काढ़िए, आपे लिकड़ जा, कह दिया करिए, हैं? कह्यां तै काम बणदा हो तो कोई करके राजी कोनी, आंदे कांधे पे कसोला धर देगा, बेरा मन्नै किसा भला माणस सै। तू आ जा घर नै, ठीक सै, मेरा भी जी कोनी लाग रह्या। ना टाइम पर रोटड़ी मिलदी, ठीक है, लतड़े मन्नै तो 3 दिन हो लिए पहरे बैठ्या सूं। तावड़ी सी आ जा तू। ठीक सै, फेर काट दे फोन। हाँ, आ जी साने। आ जाएंगी ये। हाँ। यहाँ भी आई सै। जाके भाइयां का बैठ जा। उड़ै का दिखण लाग, उड़ै जाए पाछे। गेलड़न जा बोल। न्यू बेरा कोनी, तेरे एक टींगरा सै, अर इसी नई नई बहू सै। क्यां की सोच में बैठ गया? यो राम जी भी एकदम टपक गया। नी खाद का तार बाहर दियो खेत में। अरे तो 2 दिन पाछा मार दिए, सामण लाग गया तो बरसेगा। ये तो हर तीसरे दिन बारिश होती रहेगी। मन्नै तो डर यो लागे है, अगर बाड़ी में घास चढ़ गया ना ऊपर का तो मुश्किल हो जाएगी। मैंने कहूँ था बाबू, डीएपी बुआ दी उसका मैं। तो बेटा, किमें कपास ऊपर आ जाएगी। तो खुलेगा जिदे वो होगा, अक न्यू बो देंगे। आलम जुड़वा दियो किसे काले, सारी बाड़ी पड़ जाएगी तले। हांडे जी पाछै उठांदा। इसा तो दिखा कोनी ले भाई, सारा काम करके आ जाएगा एकला। मेरी माँ भी उस जाके बैठ गई ना। कोनी, कर दिया फोन, आण लाग रही सै वा। आ जाएगी आज। आण लाग रही, आ गई मैं तो। हम के जग खाण देओ थे। ठीक करे, आएगी तो। के खिंड्या पड़्या था मेरे बिना इसा? हाँ? के कोनी खिंड रहा तेरे बिना? सारा सौदा खिंड रहा है। तो के हो गया इसा? हारी बीमारी हो जाया करे सै, गोली दवाई दुआ ले और बहू नै। माँ, बुखार की गोली दी थी, किमें फर्क पड़्या ना, एकदम सही हो ज्या है। और फिर बाद में मेरी तो देह दुखै है। भीज गई होगी बूंद बांदा में, ये बूंद तो आई ही थी, इसी तार सार हो रही है आजकल। कै दिन हो गए तन्नै गई नै, एकली काम करण लाग रही है, हार गई होगी, हाथ पां दुखणे लाग जा रहे, इतना काम तो कोनी करेड़ा उसका। ठीक हो, ढीली तो सही, हार गई होगी, कोई बात नहीं, ले, इब आगी, सारी हार तार दूंगी इसकी। वो हार तारण वाली के पिंडिया तेल मसळै उसके। के बात होगी, तेल भी मसल दूंगी, बेटी सै मेरी, कि मैं काम कर लूंगी और वा आराम करेगी और आपे नै उतर जाएगी। बेटी दिखती ना वहाँ, तो 2 दिन का नाम लेकर 6 दिन मना आवे। अरे, एकली थी जी तो लिकड़्या ना करती। इब न्यू तो लोभ होए जा सै ले, बहू आ रही सै। और वो तेरा मामा भी न्यू बोले, बेटी आई, 2 दिन और डट जा, के बात होगी? 10 दिन और डट सके जोड़ो तेरी माँ, अगर मैं फोन नहीं करूँ तो। हाँ, या बात तो सही। उड़ै भाइयां का नूड़ा दिखे था, अपना कोनी दिखे। हे भगवान, सारी उम्र होगी तो आड़े छड़दम तारण लाग रही सूं, खेत कान, क्यार कान, घर का सारा ए ना करूं सूं। तो ब्याही आ री सै आड़े, छड़दम तारण लाग रही, छड़दम नहीं उतारा है, रुपये लगाए छड़दम तारण तरवाण खातर है। ऐ दे होगी माणस, मन्नै लागे मेरे गेल माथा मारे बिना तेरा जी ना लाग रहा था। मेरे रोटी हजम कोनी हो, तैं जी की कहे, यो तो सुणना सै, इसने किमे कहूंगा ना, इस कान में सुनेगा, इसमें काढ देगा कि बाबू बोलण लाग रहा है ना, कोई मतलब है कोनी इसने तो। चाला कर दिया बाबू, तू बात बात के ऊपर मन्नै क्यों बीच में घस्या करे? जिसा बणे है उसा कर दूं मैं तो। हाँ, बस रोला तो यो है बेटा, जिसा बणे उसा कर दूं, सीखी है ना आगे किमे। माँ, बोले चाह बना दे, ढंग की चाह बनानी थी, मैंने बना दी उसी। चाह बनाई तन्नै बेरा है, एक मुट्ठा भर के तो पत्ती का टेक दिया उसमें, अर ल्या के दी जमा काली जरडक बना के, चीनी ती गेरी कोनी इसमें, तो बनाओगा चाय। कौन सी चाह बनायोड़ी सै बता? तो या ये तो मैं कहूँ था, कौन सी चाह बनायोड़ी सै? स्याणी जिद्दत मेरी खराब माटी हो रही है। देखिए लतड़े किसे हो रहे थे, कलर मैली होगी है। इस तै न्यू लिया वो पाणी में काढ दूंगे। अर तैं जाके तेरा भाई धोरै बैठ गई, तन्नै तो वो अच्छे लागे, हम क्यां नै अच्छे लागां थे? ए भगवान, चली के गई, जमा गीत गा रहे था हमने तो। हैं? न्यू बता, जब मैं खटोली में पड़ जा, फिर काम कौन करे? पड़न कोनी द्यां है, डॉक्टर जी वहीं पे, हर पिए गोज में दर्द ही डॉक्टर को लगा देंगे। तन्नै काम की जरूरत सै, मेरी जरूरत कोनी मन्नै लागे। रोला के था, छेड़ के दिया, बाबू आगी माँ घर नै, बस इब शांति घाल ले। कड़ै सै फेर वो मनीता, कड़ै सै रे? भीतर सै, जाके मिल ले, उससे पूछ ले के दुख सै, के बात सै, के बात है, तो पूछ ले। और डॉक्टर के ले जा उसके, धनिया लगे। ठीक सै, ले जा। बढ़िया दवाई दे छोरा, बिड़दे आराम हो जाए, एक गोली दिया करे, जिद्दे आराम हो जाए। मेरे तो कोई बुखार बुखार चढ़े ना, एक ही बार दिया करूँ, लेता हूँ, तेरा आराम हो जाएगा। बहम सै वो। क्यां का बहम सै? गोली खाण का। गोली खाण का बहम सै? के रे, के चल रहा दिमाग में? के बोलदा, के बोल जाए? एंडे बैंड सै निरा ए, कदे ढंग की बात मुंह तै नहीं लिकड़ी इसके। बहम सै बोले गोली खाण का। अरे बुखार होगा तो गोली खाऊंगा। मनीता, खड़ी हो ले, 6 बज गए, उठेगी कोनी आज। वनीता, खड़ी हो ले बेटा। आगी तू? घणी लेट होगी। चल एक काम कर, आ तो गई है, पां बोच दे। के कहण लाग रही है? तेरी सासू लागू हूँ, पैर तन्ने बोचने चाहिए। चल खड़ी हो, चा बना दे मेरे खातर। आ रही। सुणी कोन्या तन्ने? के कहण लाग रही हूँ मैं, हैं? समझ में ना आती? मैंने कही ना, पैर बोच दे, पैर दुखे हैं मेरे। मनीता, न्यू क्यूकर बोल? के की मनीता? किसकी मनीता? हैं? मनीता, मनीता लगा रखी, पां बोच। तो बेटा, मैं एक बार पानी पी आऊं, क्या कर? फिर बोच दूंगी। तेरा किते हलक कोनी सूख रहा, अर ना इसा टेटवा दाबूंगी तेरी, मैं बुझा दूं कट्ठी प्यास। पैर बोच। ना, ना, बोचू सूं। जोर जोर तै बोच दे। सुणो सो के, सुणो, सुत्ते पड़े सै। अरे, तू पड़न देगी ना, मस्से आँख लागी थी। हाँ, सुत्या रहिए, मैं मर जाऊं जब। के बोलण लाग री, तब मर जाऊं जब। के बिजली पड़ गई सी? 5-7 मिनट आँख लागे, उनमें तू आके जगा दे। के गोली लागी? गोली तो लाग जा, मैं तो गई थी उड़े मनीता धोरे। तो फिर मनीता आले मेरे से गई थी, बोला मनीता धोरे। हाँ, तो सुत्ती थी। फिर सोण दे, फिर तू क्यां खातर जगावै थी उसने? तन्ने सारे की नींद हराम करणा ठेका दे रखा है के? ए भगवान, पूछूं कोनी के ठीक सै अक ना सी, पाछे वा ए कह दे रे, अक आके न माँ ने नू भी ना पूछी, अक मरे सै अक जीवे सै। तो के बिजली पड़गी, बता दे। अक किमे ल्या के धरना पड़ेगा तेरे आगे? मन्ने तो क्यां की जरूरत कोनी, मन्ने लागे उसका आगे किमे ल्या के धर दो, सुथरी ढाल रह जा तो। अरे के बोलण लाग री सै, भले उसका आगे ल्या के धर दे, किमे ढंग तै टिक जा तो। के बिजली पड़गी सी? सै ना, वो बहकी बहकी बात करे है, और मन्ने तो उसकी बातां तै डर लागे है। मैं तो गई, मैं खाली बोलेगी, पाँ पू बोचेगी, उल्टी आपे ही बोली, मेरे पाँ बोच तू। और मैं नाट गई ना, तो घेटी पकड़न भाजी, टेटवा बोच के ना मार दूंगी, बोली, के स्याणी बन रही है, पैर बोच मेरे। अरे, सो गई ना जब आई हूँ मैं तो। तेरा लेरड़े की ठोड़ कोनी, अगर तेरा लेरड़ा क्यां जोगा हो ना, तो आप काबू में कर ले, या काबू में कोनी आवै बहू। तो इसी तो थी कोनी मनीता, मेरे तो न्यू ए समझ में ना आ रही, वा न्यू क्यों बोल रहा है, के हो रहा उसका? और वो डूड़ा आँख काढे थी, कसूता डर लग गया मन्ने तो, देख मैं ना जाऊँ उसके धोरे ही। तो मैं जाऊँ उस बहू के धोरे, मैं जाके पूछूं, हाँ बेटी, के हो गया तेरे? राज संभाल लेगा, मन्ने ना बेरा। अरे ओ टिंगरे, राज। हाँ बापू। अरे उरा। आयोड़ी ने चा पानी भी नसीब ना हुई, आंदे बस। मैं बनाऊं? ना, रहण दे, मन्ने किमे को के इनकी जरूरत ना। हाँ भाई, तो इस बहू ने कोनी दिखा के लिया? दिखा के लिया था। हाँ। डॉक्टर ने बोला, सब कुछ नॉर्मल है भाई, ठीक है, दिक्कत है कोनी इसका कुछ। दिक्कत है कोनी। फिर तेरी माँ के कहण लाग री, बोला, उठ मोटी मोटी आँख काढे है, मेरी घेटी पग भींचण भाजी, मेरे कन पाँव भिजवाए हैं, के चक्कर सै हो? भाई देख, मन्ने ना बेरा, तू आप संभाल लिए, तेरी बनो ने, मैं नहीं जाऊंगी उसके धोरे। तो तन्ने खा सै वा? खाण का के मतलब होया? वो बात नू करे है और मेरा हाथ पकड़ के मरोड़ दिया, बता। हैं? इसा काम कर दिया माँ? बाबू, बताऊं था ना उस दिन तेरे तै, तू मान्या कोनी। इब जचगी तेरे। अरे मेरे के जचे थी, किमे इसी किसी बात हो तो बता दे, पर न्यू बता मने, या बहू गई कड़े दिन में? दिन में ताई बाला कन सूट गेरण गई थी। अच्छा, ताई बाला के सूट गेरण गई। और तन्ने न्यू बेरा है, तेरी बहू सै ना बिना वो छिड़के, के बोल्या करो, बांसला, बांसला। वो परफ्यूम परफ्यूम। हाँ, लिया करो वो। वो छिड़के बिना किते जा सै? मेरे ख्याल में होली के ऊपर ही पराई गेल इसके। बाला घर इसा सै, हनुमान होर का। हाँ। सै, उसके छोरे की बहू कोनी मिली, 7 दिन हो एक्सीडेंट होई पहले। और मेरे ख्याल में वाए गड़बड़ होई पाओगी 100%। बाबू, वा तो मरी भी शनिवार ने थी। हाँ, तो एक्सीडेंट होया था बेटा उसका। तो एक्सीडेंट का उसतै के लेना देना है? लेना देना ऊपरी हवा सै, या किते भी फेट जा, किसे में बड़ जा। मेरे में भी आ जा, मन कर तेरी माँ में भी आ जा, तेरे में भी आ जा। वो कहा करे ना बेटा, आत्मा तो अजर अमर है, वा के। हाँ। कदे मरया थोड़ी करे, कदे। और जब तक अल्पायु हो ना, पूरी उम्र नहीं होवे, तन्ने कोनी खाई पे बैठे सां हम, तेरा जी लिकड़न लाग गया, पहले देख ले, यो शेर देख ले तेरा, नाम धर दिया इसका, राज तने। कोई बात ना, डर तो लाग्या करे इन चीजां तै। क्यां तै डरांगे? माणस कोनी आप ही, वो तो किम्मे कोनी, और देख लेंगे आप। तो बाबू, आपने के बेरा के सै के ना है? अरे सै बेटा, यो है तो आजकल का टाइम सै। लुगाइयां न्यू बेरा कोनी मीठा खा के जाणा कित हो सै, मुंह माया खा के, चटपटा चिकना खा के चली जांगी। चौराहे में पाए जब 10 दिन कोनी सुलटा वा। तेरी माँ तो ज्ञान ध्यान सै कोनी, क्योंकि इसनै ज्ञान कोनी चीजां का। मेरा तो कदे किमे होया कोनी, बढ़िया रहा साथ सलाह। माए। हाँ। वो सुथने का टोला ना मेरे छात पे घाल दिए। क्यां तै? मैं ना सोऊं उसके कने। हे भगवान, इतना क्यों डरै सै? स्याणा, किमे तो इलाज करवाओ उसका, न्यू के बात बनेगी फिर? इलाज के करवाऊं मैं? उनका घणा मृदंग बाज्या करता, इब अपना बाज लेगा। ये तो बाट देखो कद शुरू होगा। समस्या घल गी, बेकाम की गल में हो। बाबू, समझाओ सै, बताओ है, डराओ है, के करे है? मरा बताऊं मैं सूं, ढेठ डरा नहीं करया करदे, किमे कोनी हुंदा इनमें, ये न्यूए करया करे। और जो बहू कामचोर हो जा ना, वा न्यूए फंड करया करे, काम कोनी बने तेरी बहू का। कामचोर? हाँ। काम इतना तेरे कन पाँव भिजवाए, पाप बंगल के काम कोनी करे उसने। फिर इसा काम वा कदे करया कोनी करे ना, मन्ने भी अजीब सा लागण लाग रहा, जिद्दे कहूँ हूँ ना तो आंदे इसी सुथरी बोलेगी, "माँ तू आ गई, मेरा जी कोनी लाग्या।" और आज मैं उसके मुंह तै माँ सुणन नै तरस गी, या कोड बरसी मन्ने माँ कहवै। के कहूँ, ले मैं चाय बना ल्याऊँ। ये मीठा माठा रहण द्यो, और किमे गैल पड़ जाएगा। आप इस चौक में जावांगे, चौराहे में जाणा सां आपां ने। अरे लुगाई के गेला पड़्या करे, माणस के गेला कोनी आया करे ये चीज। बावली बूचे। भाई। मेरी माँ आ गई तो? तेरी माँ कड़ जागी वे। पहले ना ये मीठा मीठा खाण का वो काणे कायदे होया करदे। खांदे ना राख चाट्या करदे, नून चाट्या करदे, बाहर ना जाया करदे। हाँ। तावले से। अरे इब राह में चलदी चलदी मीठा खा ले सै। अरे न्यू तने बेरा है ना, ये खुशबू वाला सौदा तो बहुत तावली आवे। और पहले कड़े था तो ये कौन लगाया करता? चाह नै छोड़, पकौड़े बना ले। ठीक सै, बनाऊं सूं। पहले तेल चढ़ रहा मेरा तो सिर में। पकौड़े भाई तेरे छोरे बना के। रामपुत्र हनुमान नामा, अंजनी पुत्र पवन नामा। जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान। जय हनुमान। सुनो के जी, चाय पी लो। देखो, को डर की बात है, के भूत देख लिया? मेरे पास ना आवे। क्यों? तेरे धोरे नहीं आऊंगी तो किसके धोरे जाऊंगी? लो, मैं तो चाय बना के लेके आई हूँ। चाय है। ना। तो किमे बात भी हुई होगी, बताओगा? तेरी चा तू तेरे कने रख। मैं कह दिया, मेरे लोवै ना आवे तू। तो किसके लोवै आऊंगी मैं? चल, तू के सोचा है, उड़ै बच जाऊंगा? जड़ में है ना, चाह पीण का मजा न्यारा है। और किमे पकोड़े तार दे ना, तो न्यारा ही स्वाद सा आ जा। पर न्यू बता, चाह तन्ने बनाई के? ना। तो? मन्ने तन्ने बनाई आज तो। बेरा ना क्यूकर देवी मन में आ गई। तेरे के हो गया? अरे के? किमे बात भी? के हो गया रे? न्यू भाज्या भाज्या क्यां तै आया, के हो गया? वो किसा अलगला घाल दिया मेरे। कौन अलगला घाल दिया? ना, देख ले माँ। अरे चाय भी कोनी पी, ऊपर भाज आया। तो चाय तो पी ले, तू तन्ने खा दिया। के? रात ने मेरी छाती के ऊपर बैठी थी। रात मैं बैठी थी छाती पे। ये भगवान। मैं तेरी छाती पे बैठ जाऊं फिर ना, तो किमे ना सवेरे उठ पावे रे, सूरज भी कोन देखे रे। हे भगवान। या के कहण लाग रही है, तू के कहण लाग रहा है, क्या हो गया इसा? तो किमे बिजली पड़ गई? तू डट तो जा, ये मेरे गैल क्यों? बता। अब तो तेरे गेल तो म्हारे गेल हो गया, बकवास करण लाग रहा है। के हो गया? दाऊ सै या तो ठीक ठाक है। और माँ देखिए बता। अर रात ने बाल खंडेर रही थी, मोटी मोटी आंख हो रही थी, अर मेरी घेटी भींचण लाग रही थी। मरता मरता बचा हूँ। हनुमान चालीसा पूरी रात पढ़ी मन्ने। मन्ने 70 बार कह राखी, तू छाती पे हाथ धर के ना सोया कर, छाती पे हाथ धर दे दबे सै। दबू न के करूँ बाबू, जब यो 58 किलो को बाट मेरी छाती के ऊपर बैठा था। एक बात बता दे बाबू, यो कदे तो मन्ने बाट कह है, कदे मन्ने किमे कह है, और फेर मैं न्यू कहूँ, फेर न्यू ये कहेगा, डट जाओ। किमे बना के कोन देती? ए, टिक जा बहू, टिक जा, रहण दे, कोई बात नहीं, बना लिया आराम से। और पी ले, तेरे के गोली लाग रही सै। मैं ना पीऊँ बाबू। क्यों? या न्यू कदे मेरे लवै नहीं आवैगी। तो या के कह सै, मेरे धोरै खड़ी बता, ठीक ठाक सै दाऊ। ये दोबारा फेरे लेण नै हो रही, चौगरदे चक्कर काटण लाग रही। तू तो तेरा ब्याही आ रही सै, 20 बार फेरे ले तेरे गेल, बता के आंट सै? वो कहा करी, ओपरी पराई गेल फेरे ले ले ना, और जिंदगी भर पेंडो ना छोड़े। ए भगवान, इस छोरा का कोनी समझ में आओ, कितना ए कह ले इसने, कितना ए ज्ञान दे ले। फिर भी बेटा, है ना? के सुआद चाह बना राखी थी, चाह की घूंट भी ना भरी। चाह भी एक नंबर की बना राखी थी आज। चाह पी ली थमने? हमने तो पी ली। देखिए बाबू, आखिर किसा तोर बैठा रही है। बाबू, कर ले, चाहे कर ले, बाद में अपन सांस भी नहीं आओगा। अपणे गैल इसा काम करेगी या। मान ले तू मेरी बात। के बोलण लाग रहा है तू? बाबू, सही कहूँ हूँ मैं, मान ले मेरी बात ने। या में किमे किमे अड़स पड़स सौदा है। किमे सौदा कोनी, आच्छी बात करे तू। लग गया इतनी बार में। के कह है? मनीता? किमे सौदा कोनी। के हो गया तेरे? मनीता? ले। कौन सा? बूझ के देखो। कौन सो? म्हारे घर क्यां तै है। मेरी कितनी इज्जत करया करती, पर थमने, मैं थमने मार दी। मार दी? मैं 3 घंटे पड़ी तड़फी हूँ रे। जब थम मन्ने ठा लेंदे तो मैं बच जांदी। हमने? 3 घंटे पड़ी तड़फी। पप्पू का छोरा की बहू मैं। हाँ? भूल गए के? एक्सीडेंट, वो गाड़ी किसे और की कोनी, थारी तो मरी थी मैं। मारी? थमने मारी थी मैं। थम हो मेरी मौत के जिम्मेदार। मतलब? जे थम मन्ने ठा ले जांदे अस्पताल में, तो मैं बच जांदी, पर थम छोड़ के भाज गए। तो जुकर मैं तिलमिला के मरी हूँ, नुए थमने मरना पड़ेगा। वा जंगलात के बाहर जो हम तो न्यू सोचे कोई जानवर जुनवर आया, रोज राज दिखे कोनी, एकदम आंख्यां आगे बेरा कोनी के आ गया था। ये हमने के बेरा था भाई। तो जानवर का के जी कोनी हुंदा, कम तै कम उतर के देखो तो। हम तो डर गए थे, रात का टाइम था, उड़ै गाड़ी गुड्डी भी लूट ले। मैंने तो कही बेटा चाल, किमे हो गया वो ठीक सै, अपणे घर ने चाल। अच्छा, सच्ची में इंसान घणा स्वार्थी हुआ सै। थमने अपणा अपणा बारे में सोची, थमने नू कोनी सोची कोई बालक भी हो सके है, कोई जानवर है तो वो भी तड़पता होगा। थारा देखण का फर्ज तो बना था, और थम ही इतने स्वार्थी इंसान। और सोच के देख, जब मेरी जगह तेरा छोरा होंदा या तेरी लुगाई होंदी, तो भी छोड़ के भाज जांदे के? हम तो डर गए थे, पर तू उड़ै के करण गई थी? हाँ, हाँ भाभी, रात के 12-1 बज रहे थे। हाँ। तू उड़ै के करण गई थी? मन्ने मेरी करड़ाई ठा लेगी थी। वो दुश्मन लड़ाई करके घर तै और भाज गया। मैं तो उसके चक्कर में गई थी, कदे यो मर ना जा, पर मन्ने के बेरा था, वो दुश्मन तो कोनी मरया, पर मैं जरूर मर गई। तो वो भी थारी वजह तै, वो भी थारी वजह तै। शांत, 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 शांत। हाँ बेटी। शांत हो जा। भाभी। ए, हमें न्यू बता दे, तन्ने म्हारी बहू का पैंडा किस तरह छूटे, तन्ने मोक्ष किस तरह मिल सके, या बता दे हमें तो। हम वो ही काम करांगे। देख, इब तेरी जान तो उल्टी आ कोनी सके, पर इस दुनिया में तू भटकण लाग रही ने, या म्हारे ते भी कोनी देखी जावे। तू भी परेशान और म्हारा सारा कुणबा परेशान और म्हारा बहू भी परेशान। बेटी, कोई समाधान बता दे, हम उसे तरह कर देंगे। हाँ, चाहती हो तो मन्ने मार सके तू। मैं याड़े किसे ने मारण कोनी आई, थारी गलती का एहसास करवाण आई थी। हाँ। जब थमने गलती का एहसास हो गया हो, हाँ बेटी। तो पिंड आरे जाके हाँ। मेरे नाम का किमे दान पुण्य कर आइयो। हाँ, हम करवा देंगे तेरे नाम का। अरे एक बात और है। हाँ। सब तै बड्डी, आज के बाद थारी गाड़ी तै या किसी और की गाड़ी तै थारा आगे चाहे कोई जानवर हो, चाहे कोई पशु हो, चाहे कोई पक्षी हो, या चाहे कोई इंसान हो, अपना इंसानियत जब भूलोगे तो सोच लियो, ना। अंत तो थारा भी आओगा। हाँ। उन्हें बचाण की कोशिश करो, अपनी इंसानियत तो निभा दो। हाँ, ठीक, ये पाछे कोनी। हम चाहे किमे भी पड़ा हो रोड के ऊपर, चाहे कुत्ता पड़ा हो, उसने भी एक बार संभाल के आवांगे, पूछांगे उससे भी, डॉक्टर के ले जावांगे। भाभी। हाँ, हमने माफ कर दे बस। तेरे नाम का पिंड आरे भर आवांगे। हाँ। हाँ, हवन करवावांगे तेरे नाम का। आपकी आत्मा ने शांति मिल जाएगी। देखिए। बाबा, बाबा। मनी। चल, देही टूट गई बहू। बैठा, बैठा बाबू। लिटा दे, लिटा दे। मनीता। ठाइए, ठा बहू। उठ बेटा। तू ठीक सै ना? मनीता, मनीता। बाबू। मनीता है, कोई भाभी सही पर। ठीक सै के बेटी? बाबू, बस सिर चकरावै थोड़ा। क्या हो गया? मैं आड़ै के करूं? ना, किमे ना। थोड़ा चक्कर सा आ गया था। चक्कर सा आ गया था तन्ने। चाह देण खातर आई थी तू तो। हाँ। अच्छा, फिर पी ली थमने? हाँ, पी ली हमने। चाय पी ली। तो मगर सारे परेशान क्यां तै हो रहे हो? ना बेटा, परेशान तो बस न्यू हो गए थे, तन्ने चक्कर आ गया था ना, तो हमने न्यू सोची बेरा कोनी के हो गया मनीता का। हाय माँ, मन्ने तो चक्कर कदे कोनी आया करते। अर इब भी माथा नू नू घूमै है अर गला भी दुखै है, जणू तो कुछ, अर मन्ने चक्कर तो कदे भी कोनी आई। मेरे हो के रहा है? तो गर्मी कितनी पड़ै है, कोई बात कोनी। हाँ बेटी, जा तू कर ले आराम, जा रे, भीतर ले जा। और अदरक वाली चाय बना के पिया दिए बढ़िया सी। ना, मैं ही बना लूंगी। ना बेटा, बना लेगा यो, कोई बात कोनी, तेरी तबीयत ठीक कोनी, आराम कर तू। बैठ। स्याणी, वो तो बड़ा पाप हो गया। हमने तो आज बेरा पट्या है कि या कहानी न्यू बन रही है। हम तो न्यू सोचे भाई कोई और एक्सीडेंट हो गया होगा, म्हारी तो आंख मिच गी, हमने किमे दिख्या कोनी। पर इब एक समाधान सै अपणा कन। एक बार तो खाटू जी जा आवांगे। ठीक हो। हैं? और एक बार सालासर, और फिर मेहंदीपुर, मेहंदीपुर में पाठ पूजा करवा के, दुखवा के बहू ने, और फिर पिंड आरे चल पड़ांगे। इसका पिंड दे आवांगे ना, तो या इसकी आत्मा ने शांति मिल जाएगी और अपना भी घर सुख तै बस जाएगा। सही कहो हो या बात तो। अपना सही कही के हो है, ये लोग समझेंगे जिद ने। भाइयों, यो एक छोटा सा प्रयास था जो आपका आगे आ लिया। तो आज इंसान है ना, भाग दौड़ की जिंदगी में सब किमे भूल रहा है। ये गाड़ी इसी आई है जिनकी 200 की स्पीड सै, 240 की, 500 की स्पीड तै गाड़ी आ रही है। पर भाई, कोई जानवर मर जा है, उसके फड़फेड़ लाग जा है, कितनी देर तड़फे है, आपने बेरा है? क्योंकि जब खुद का लागे ना, जिद आदमी ने बेरा पटे है। भाई, रोड पर चालो, संयम ते चालो और शांति ते चालो। अगर कोई छोटा मोटा हादसा ऐसा हो भी जावे है या होड़ा देख लो रोड के ऊपर, तो इंसानियत के नाते उसकी हेल्प करया करो। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय श्री श्याम।